भवानी सहितं नमामि। देवी प्रपन्नाति हरे प्रसीदा प्रसीद माता जगतोऽखिलेश प्रसीद मे सै पाहि मे भवेश्वरी दे विचराचरश भवेश्वरी दे विचराचरश। भ्रामितम् अम्बिकोपरि अङ्गलगलं मनुष्यश्रां सर्वं पापं विभोहति सर्वं दुःखं प्रणश्यति जले शीतले करणं पुष्पे देवतादिवन्दनम् आरोग्यार्थम् आत्मादिवन्दनम् आराट्यकरणं हस्तो प्रक्षालेजः हस्ते मन्त्रपुष्पाञ्जलिमादाय पुष्पेन मन्त्रपुष्पाञ्जलि ॐ यजनेन यज्ञमाय देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्न देहनागं महिमानः सचन्द्रद्रवोर्वेशाध्यः सन्ति देवाः। हरिः ॐ राजाधिराजाय प्रसय्यशाहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः। हरिः ॐ विश्वतचक्षुरुत विश्वतो मुखो विश्वतो बाहुत विश्वतसवात् सम्बाहुभ्यां भ्रमति सम्पतत्तेर्द्यावा भूमि जनयन्ति वैकः। हरिः ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात्। हरिः ॐ शुभगायै च विद्महे काममालिन्यै च धीमहि तन्नो गौरी प्रचोदयात्। हरिः ॐ वेदान्तनाथाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि तन्नो ब्रह्मा प्रचोदयात्। हरिः ॐ नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्। हरिः ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्। हरिः ॐ कात्यायनी च विद्महे कन्याकुमारी च धीमहि तन्नो दुर्गे प्रचोदयात्। श्रीवन्तिकावकुलचापकपाढलाब्जे पूर्णागजाति गर्भे रसालभुस्वे बिल्ला प्रभाव तुलसी दलमंजरे स्वां पूजयामि जगदीश्वर मे प्रसीद। नाना सुगन्धि पुष्पाणि यथा कालो भवानि च पुष्पाञ्जलिर्मया दत्ता गृहाणा परमेश्वरे। ओम सांगाभ्यां सपरिवाराभ्यां सायुधाभ्यां सिद्धिगाभ्यां श्री महाकाली महालक्ष्मी महासुष्टि स्वरूपण्यात्मिकाय जगदम्बिकाय दुर्गा देवी नमः। कृष्ण परमात्मने नमः। पुराण पुरुषोत्तमाय नमः। दिव्य मंत्र पुष्पाञ्जलि ओम जय तीर्थानि प्रचरन्ति श्रीगाहस्तानि खङ्गिणः देहाकुसहस्रयोजने वधनवानि तन्मसि यानि कानि च पापानि जन्मान्तरकृतानि च तानि सर्वाणि नश्यन्तो प्रदक्षिणायां पदे पदे।